जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। तो संगवारी हो, आप मन कैसे हव? आशा करत हों कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ हमन सब झन बने बने हन, बढ़िया हवन। तो आज आप मन बर एक नया व्लॉग लेके आ हंव। वो व्लॉग हरे सवाल अउ जवाब के। त बहुत दिन से संगवारी हो, आप मन के बहुत सारा क्वेश्चन आवत रहिस हावे, त फेर मैं हा आप मन ला सोचे हों कि संगवारी मन के मैं हा आंसर दे दऊं करके। तेकरे कारण मैं हा आप मन के सवाल के मैं उत्तर दे बर मैं व्लॉग लेके आ हों सवाल अउ जवाब के। त सबो संगवारी मन के मैं सवाल मन ला एक कॉपी में हा लिख के रख डले हंव, काकि मैं बहुत भुलकड़िन हवंव। मैं तेकरे कारण मैं लिख के रख डले हंव कि सबो संगवारी मन के मैं हा सवाल के उत्तर ला मैं दे पाहूं करके। तो फिर देरी नहीं करथन, सवाल के शुरू करथन। पर आप मन हा मोर सवाल के उत्तर ला जाने बर आप मन हमर वीडियो मा शुरू से लेकर अंत तक जरूर बने रहू, तभे आप मन के सवाल के उत्तर हा मिल पाही। तो चलो देरी नहीं करथन, देथन आप मन के सवाल के जवाब ला। तो सबसे पहली मोर से क्वेश्चन करे हवे हिमांशु महाजन हा। तो वो मोर से पूछिस हवे, "दीदी आप मन हा कहाँ रहिथव?" करके। तो मैं कहाँ रहिथव, त अइसने वाला क्वेश्चन हे ना संगवारी हो, मोर से बहुत झन हा, मोर संगवारी मन हा, मोर भाई बहिनी मन हा मोर से पूछे हे कि दीदी आप मन हा कहाँ रहिथव करके। त आप मन ला बता देना चाहत हंव, मैं हा रहिथव रायपुर शहर से लगे हुए हे बिरगांव हा, 6 किलोमीटर के दूर में हे रायपुर हा। तो चाहो तो आप मन हा ओला रायपुर भी कह सकथव। तो मैं हा बिरगांव के, बिरगांव मोर ससुराल हरे, तो मैं बिरगांव के ही नगर निगम हावे, तिहाँ मैं हा रहिथव। त आप मन ला अपन पहला क्वेश्चन के तो आंसर मिल गे होही। त अब चलथन दूसरा क्वेश्चन की ओर। तो वो बताए हवे कि आपका शादी को कितना साल हो गया है करके पूछत हवे बबीता यादव हा। तो फिर मोर शादी ला हो गे संगवारी हो, 2 साल हो गे हे मोर शादी ला। तो फिर मोर शादी ह होइस हवे जनवरी में हो हे, 2019 में हो हे। आप मन ला बता देना चाहत हूँ कि जब मोर शादी होइस हवे ना, तो एकदम बारिश होत रहिस हवे, लगातार 2 दिन ले एकदम बारिश होइस हे। जे दिन बारात आइस ना, ओहू दिन बारिश होइस हवे। अउ अच्छा, अब चलथन तीसरा क्वेश्चन की ओर। तो वो मोर से पूछे हावे पूजा वर्मा हा, वो पूछत हावे कि आपके मिस्टर जी कौन सा बिजनेस करते हैं करके। तो आप मन ला बताना चाहत हूँ कि मोर मिस्टर जी हा करथे किराना हावे मोर घर में और जनरल स्टोर हावे, ओहू ला ओहा दोनों ला संभालथे। त मोर मिस्टर जी हा इही वाले बिजनेस करथे। त संगवारी हो, आप मन के तीसरा क्वेश्चन के भी आंसर आप मन ला मिल गे होही। तो चलो अपन चलथन चौथा क्वेश्चन की ओर। तो वो मोर से पूछे हावे कविता देवांगन हा, वो पूछत हे, "दीदी आपका गोत्र क्या हवे?" त संगवारी हो, आप मन ला पता ही होही, मैं तो देवांगन हरव। तो मोर गोत्र हावे हड़ाहू गोत्र हरे, मोर ससुराल के गोत्र हरे हड़ाहू गोत्र, अउ मोर मइके के गोत्र हरे नेवरा गोत्र। तो आप मन ला चौथा क्वेश्चन के भी आंसर मिल गे होही। तो अब चलथन पांचवा क्वेश्चन की ओर। ओ हरे, दीदी तेहा अपन ब्लाउज ला खुद सिलथस का? ए ह मोर रवि देवांगन भैया ह पूछे हावे कि दीदी तेहा अपन ब्लाउज ला खुद सिलथस का? त संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हंव कि मेहा एक टेलर हरव अउ मेहा खुद अपन ब्लाउज ला मेहा सिलथंव। अउ आप मन ला बताना चाहत हंव कि मेहा कस्टमर के भी ब्लाउज सिलथंव, वो भी डिजाइनर ब्लाउज, सिंपल ब्लाउज, जो भी हे, मतलब सिलाई से रिलेटेड हे, अउ कुछ कुछ मैं डिजाइनिंग भी बनाथंव अपन से। तो फिर आप मन ला ये क्वेश्चन के भी आंसर आप मन ला मिल गे होही, आप मन के जो डाउट होही ओहा क्लियर हो गे होही। तो आप मन के यहू क्वेश्चन के आंसर आप मन ला मिल गे हावे। अउ आप मन ला छठवां क्वेश्चन के भी तो उत्तर मिल गे होही। तो अब चलथन छठवां क्वेश्चन की ओर। त ओ हरे दुर्गा यादव के, वो पूछत हावे, "आपका साड़ी कलेक्शन का वीडियो बनाना ना दीदी, प्लीज," बोलत हावे। तो आप मन ला बताना चाहत हंव कि ये ह सवाल नो हरे संगवारी हो, ये ह एक प्रकार के डिमांड हरे। तो मोर बहुत झन संगवारी मन ह मोर साड़ी कलेक्शन के वीडियो ला देखना चाहथे, ओमन ह मोर से जिद करत हावे। त आप मन ला बताना चाहत हंव कि मोर साड़ी कलेक्शन के वीडियो ह जल्द ही आप मन बर आने वाला हे। मैं लेके आहूँ अपन साड़ी कलेक्शन के वीडियो ला। तो फिर अब ये वाले सवाल के भी तो आप मन ला जवाब मिल गए होही संगवारी हो। अब चलथन सातवां क्वेश्चन की ओर। तो चलो चलथन, हमर वीडियो में बने रहू। अउ ये पूछथे मोर से अंजलि साहू दीदी ह मोर से पूछत हावय, दीदी आपका बेबी नहीं है क्या? तो संगवारी हो, बता देना चाहत हूँ आप मन ला, अभी फिलहाल हमर मन के बेबी अभी नहीं हावय। तो आप मन ला भी एकरो सवाल के जवाब मिल गे होही। तो चलो फिर चलथन हमर नेक्स्ट क्वेश्चन की ओर, मतलब कि नौवां क्वेश्चन की ओर ले चल, आठवां क्वेश्चन की ओर, सॉरी, आठवां क्वेश्चन की ओर ले चलथों आप मन ला। वो हरे रश्मि सेन, मोर बहिनी ह पूछत हावय कि आपके यहाँ किराना स्टोर है क्या दीदी, करके पूछत हे मोर से। तो संगवारी हो, बतात हूँ आप मन ला, मोर यहाँ मोर पापा और मोर पति देव ह, एमन ह दोनों झन मिल के किराना के बिजनेस और गिफ्ट कार्नर ला एमन ह दोनों झन एक साथ मिल के एला चलात हे। तो आप मन ह सही जाने हव कि हमर यहाँ किराना स्टोर हवय संगवारी हो। अउ तो अब चलथन नौवां क्वेश्चन की ओर। वो ह मोर से पूछत हवय, रुक जाओ, वो मोर से पूछत हवय, पूजा वर्मा दीदी ह मोर से पूछत हवय कि दीदी, आप मन के शादी होइस हे, लव हो हे या अरेंज हो हे करके। तो शादी ह मोर हो हे, लव मैरिज हो हे संगवारी हो। आप मन ला बता देत हव कि मोर शादी ह लव होके अरेंज मैरिज में बदले हावय। तो फिर आप मन ह कोन कोन ह मोर लव स्टोरी ला जानना चाहत हव, ए आप मन ह मोला कमेंट करके जरूर बताहू, कोन कोन ला इच्छा है मोर लव स्टोरी जाने के तेला। त संगवारी हो, इसने आप मन ह अच्छा अच्छा कमेंट करे करो। त संगवारी हो, सबो सवाल के आप मन ला तो जवाब मिल के होही, अउ आप मन ह इसने अच्छा अच्छा कमेंट करे करो, ताकि मोला पढ़ के भी अच्छा लगथे कि मोर संगवारी मन ह मोला कमेंट करत हे, मोला प्यार करत हे, मोला सपोर्ट करत हे करके। त आप मन ह इसने कमेंट करे करो संगवारी हो। मैं कोशिश करहूँ कि आप मन के मैं सबो सवाल के मैं ह जवाब दे सकूँ करके। तो फिर मैं भले मान लो कि अगर मैं बिजी हूँ संगवारी हो, तो मैं देरी से रिप्लाई दूहूँ, पर मैं आप मन ला आप मन के सवाल के जवाब के रिप्लाई आप मन ला जरूर दूहूँ मैं ह। तो संगवारी हो, आप मन ला हमर लव स्टोरी अगर जाने के इच्छा होही, तो अगर जितना ज़्यादा हमर पब्लिक हमन ला सपोर्ट करही कि दीदी तेहा लव स्टोरी अपन बता करके, तो मैं आप मन बर जरूर अपन लव स्टोरी के ला आप मन ला जरूर बताहूँ मैं ह। तो संगवारी हो, सवाल जवाब के वीडियो ह बस अतने तक रिहिस हावे। तो आप मन ला हमर वीडियो कैसे लागिस हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो पसंद आए होही ना, त लाइक करहू, शेयर करहू अउ कमेंट करहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो फिर आप मन ह घंटी के बेल आइकन ला, यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल में जरूर प्रेस कर लूहू, ताकि हमर वीडियो के आए वाले, नया नया वीडियो के आए वाले नोटिफिकेशन ह आप मन के पास में पहुंच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो।